ऊपर से बामा वहाँ गिर गईले जाय है। ऊपर से बामा वहाँ गिर गईले हमरा राजा जी के गोड़ावा टूट गईले। हमरा सैया जी के गोड़ावा टूट गईले। टूट गईले ठीक भइले जाय है। टूट गईले ठीक भइले उनकर एने ओने घूमल छूट गईले। उनकर एने ओने घूमल छूट गईले। हमरा बोलमू जी के ढेर बाटे खतरा 36 गो छाव करे पिजावा 76। हमरा बोलमू जी के ढेर बाटे खतरा 36 गो छाव करे पिजावा 76। ऊपर से मुसावाह कूद गईले जाय है। ऊपर से मुसावाह कूद गईले हमरा राजा जी के नखिया फूट गईले। हमरा सोनिया जी के नखिया फूट गईले। फूट गईले ठीक भइले जाय है। फूट गईले ठीक भइले उनकर एने ओने ताकल छूट गईले। उनकर एने ओने ताकल छूट गईले।